जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अधिकतर इसे कहिथे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के हक हे कहिके, लेकिन जब बात हक के आथे त उही घर ले बेघर हो जाथे छत्तीसगढ़िया मन। आप मन देखत हो यहाँ के नजारा ला, ये 2000 से ज्यादा स्क्वायर फीट में बने रहिस हे जगह ह। छत्तीसगढ़िया परिवार मन यहाँ रहत रहिन हे काफी सालों साल से, लेकिन अचानक से एक बिहारी के आना होथे अउ बिना परमिशन के एला तोड़े गे हे। यहाँ पर पुलिस प्रशासन भी रहिस हे, वकील भी रहिस हे, ओकर मौजूदगी में तोड़े गे हे, ना ही घर परिवार ला कोई भी इंफॉर्मेशन दे। बर गे हूँ काम करे, मोर पैर में ऑपरेशन है, लंगड़ात लंगड़ात गे हूँ, नहीं मिलिस। एक लड़की ला फोन, गे हूँ अस्पताल में, तब ये लड़की बोले, जब तक आधा ला तोड़ डाले रही मैं। ये तरीक मनोज है, ते बता ना। मैं तो सोया हुआ था, पूरा बुलडोजर चला दिए, मैं तो निकला दौड़ के, क्या हो गया करके। टीआई ना, दरवाजा तोड़ देवेंद्र नगर का टीआई बोल रहे हैं, वो मैं टीआई नहीं, थाना, कौन से थाना के आय रहिस हे यहाँ? देवेंद्र नगर का। देवेंद्र नगर थाना के आय रहिस हे। देवेंद्र नगर थाना के कहाँ कहाँ के, कहाँ कहाँ के, हम लोग कोई समझ नहीं, नहीं, नहीं। वाह, पुलिस थाना ये एरिया में आवत हे, पुलिस वाला मन आवत हे, त आप देखे तो होहू कहाँ के हरे तेला? देवेंद्र नगर के तो सही है। देवेंद्र नगर के। हाँ, देवेंद्र नगर। देवेंद्र नगर का है। बाकी उरला का, बिरगांव का, इधर से लाता था। खमतरे का। ये तो विधायक के पास गे रहे, कुछ नहीं। के बार गे रहे, बताया ना था। कुछ नहीं सुने विधायक भी। हाँ, वो का नाम है? वहाँ पर का नाम है? यहाँ के विधायक कौन है ये तरफ के? का मिश्रा? हाँ, वहाँ आज भी गे रहे, नहीं है, उड़ीसा गए। पुरंदर मिश्रा हरे, मतलब ये है, यहाँ के विधायक हरे। गे रहे हो आप मन, कब गे रहे हो? ये दूसरा बार गए। पहली गे रहे हैं। कुछ नहीं सुने, कुछ नहीं सुने वो। का बोलिस हे, ए जाओ रे, देखना इन लोगों का क्या मैटर है, थोड़ा देख के आना। तो एक झन टीटी एक आदमी भेजिस टीटी बेहरा ला, सुन, वो टीटी बेहरा बोलथे, वो जगह खाली है, उसको टीटी बेहरा कौन है रे, ओकर पीए? नहीं जाना। नहीं जाना। वो का बोलिस हे, वो जगह खाली है, उसको मेरे को दो, तब तुम लोग का घर बचाऊंगा। तो ऐसे कैसे देबो भैया, बता। तो ये विधायक के आदमी इसने किहिस हे? हाँ, ऐसे बोले, विधायक के आदमी भी आके ऐसे बोले हैं। थाना में गेन भैया, ओकर बाद में थाना में गेन, दिन भर पूरा भूखे प्यासे लइका मन ला सब ला बैठार दिस। मैं बोला, भूख लगा तो शुगर वाली नीचे बैठो, तुम लोगों का कार्रवाई करेंगे, नीचे बैठो, तुम लोगों का कार्रवाई। हमर कार्रवाई उरवाई कुछ नहीं होइस भैया। भूखे प्यासे हमन 8 बजे रात को आएन भैया हम वहाँ से। अब मोला भूख लगे, शुगर वाली हूँ मैं। हाँ। तो मैं बोले, मैं फिर वहाँ ओकर बाद ये कलेक्टर ऑफिस में भी कागज देन हम, वहाँ भी कुछ हमला जवाब नहीं मिलिस। अरे, फिर ओकर बाद बार में तोड़ा दिया, तीन बार खाली कर चुका है। एसपी में भी देन, वहाँ भी हमला जवाब नहीं मिलिस। हम सब जगह कागज फेंकेन भैया, हमला कहीं से जवाब नहीं मिलिस, तब हमन तुहार मन के हाथ पाँव जोड़े हन। आप मन जब ये केस लड़त रहे हो, तो कौन सा कोर्ट में लड़त रहे हो? यही बिलासपुर, अभी बिलासपुर चलत हे, पहले तो यही पहली रायपुर में रहिस हे। ये कब समय के बात है? रायपुर में जीतिस भैया। नहीं, कब जीते हो? 10 साल पहले। शादी नहीं हो रही से। 50 साल पहले ना जीत चुके हैं पापा कोर्ट से, उनको पेपर मिल चुका है। ये देखो, पकड़ा हूँ अभी। कॉलेज वाले मोर लइका है बहिनी, आधा सामान मोर पूरा दब गए भाई, आधा सामान ला बाहिर में फेंक दे। अब मैं कैसे करूँ बता ना, मोर लइका मन सब पढ़इया है, मैं अब घर देखूँ कि मोर बच्चा मन ला पढ़ाऊँ, ये देखूँ, बता ना ते हैं। कैसे करूँ मैं? बोलते ना, लड़की बढ़ा, लड़की पढ़ा, मैं कैसे पढ़ाऊँ? मोर तो पाँच-पाँच लड़की है, मैं रोड में रखूँ मोर बेटी ला? रोजी रोटी कैसे चलथे? रोजी रोटी बहनी, हम बाई घर काम करथन, कुली कबाड़ी काम करथन हमन। हमार नौकरी नहीं है, ना चौकरी नहीं है, कुछ नहीं है। अउ गाँव में घर? कुछ नहीं है बहनी, ये हाथ पैर है और ये घर है। अब ये भी घर से हम बेघर हो गए। हमारे पास कुछ नहीं है बहनी, मैं कहाँ लेके जाऊँ? और जवान जवान लड़की है, थोड़ा मदद कर दो। सब रही के सुनवाई नहीं करत हे। मोर बेटी मन कॉलेज जाथे बहनी, मोर बच्चा ल पढ़ाओ कि मैं घर देखो, मैं का देखो बता ना, का देखूं मैं, पहली बता ना, मोर बच्चा देखो कि मैं घर देखो। तो जेन जमीन के दलाल हे, ते मन अपन आप ला इतना ज्यादा मजबूत कर डाले हे कि एमन ला धमकी देवत हे। हे इकरे जमीन म। अगर आप मन पैसा देहू त जमीन हा, घर हा आप ला मिलही, अगर पैसा नहीं देहू त आप ला घर नहीं मिले। अउ इतना ही नहीं, बात हा सिर्फ पैसा दे के नहीं हे, ओकर जैसे ही पैसा के बात करथे, जैसे 25 लाख के बात करिस, इकर मन के सहमति हो जाथे, तहन ओकर रेट हा डबल बढ़ जाथे। मतलब अगर एमन 50 लाख बर भी राजी हो जाही, तो फिर कल परसों आके ओकर रेट हा अउ ज्यादा बढ़ जाही। तो मतलब ये टोटल कुल मिला के लालचपन हे, जो पूरा पूरा से वो मन हा जगह के अउ इकर कंडीशन ला देख के बढ़ाए ऊपर बढ़ाए जावत हे, जेमा सरकार के ध्यान नहीं हे, ना नगर निगम के ध्यान हे, ना ही कोई अधिकारी के ध्यान। कि धंधा करत रहिसे, सूर्या। बिहारी हे बहनी, बिहारी हे। शिवमूरत सिंह ठाकुर हे ओकर नाम। हाँ, होटल हे ओकर, सूर्या होटल हे, बिरगांव में हे ओकर होटल हे। वो भी छापा पड़ा हुआ है अभी धंधा के नाम कर, हाँ। धंधा करवा रहा था अपने होटल पे, हाँ ना। वो अपना होटल पे धंधा करवा रहा था। अब देखो वहाँ बंद हुआ होटल उसकी, तो ये अब तोड़ फोड़ हमारे घर में आके कर रहे हैं। देखो, पेपर रहने के बावजूद भी। टेंट लगा के, तुमन टेंट लगा के एमे घर में यही जगह रहू, कभी तुमन हटू नहीं, डट के रहू, ऐसे करके बोले। हमन तो रहे भी ना, हमन तो गाँव गे रहेन, काली रात, परसों रात को बैठ के, काली सुबह वहीं पहुँचे, वहीं पहुँचे के बाद इधर आके तोड़ टाड़ दिए। हम घर में ताला उला लगे, हमर सब सामान ला दबा डारे, कुछ ला, काली ये अलमारी एक ठो निकाल दे, सब सामान दबे, स्कूल के बच्चे मन के पूरा सब सामान फामान। जब घर में कोर्ट के ऑर्डर है तो घर में इंसान नहीं है तो इंसान के घर कैसे तोड़ेगा? ताला तोड़ने का हिम्मत है तो घर तोड़ने का कैसे हिम्मत है? जब है ही नहीं हमारा तो घर में इंसान नहीं है तो कैसे तोड़ेगा? तोड़ने का ऑर्डर नहीं था। नहीं बताए, बतातिस तो हमन गाँव जातेन का? आज सुबह आके और पहुँचे हन, अभी रात 4 बजे रात के आए हन, तोड़ डारे रहिसे, हमन आए हन तो। अगर इजाजत से हमन घर के मालिक नहीं है तो कैसे तोड़िस घर ला? हैं, जब हमन नहीं हन तो ताला ला तोड़िस और अपन मर्जी से तोड़े हे, अपन मर्जी से सामान निकाल, का ला निकाले, का निकाले, भरपाई करी का? रिकॉर्ड कर रहा था, इसका मोबाइल को छीन के मैं रिकॉर्ड कर रहा था, मेरा मोबाइल को छीन लिया ना, पटक दूंगा बोल रहा था। रिकॉर्ड क्यों कर रहा है? ताला तोड़ के अपने ताला ला के लगाता था, तो ताला तोड़ के बच्चे लोगों को कहाँ लेके जाएंगे बोल के वही घर में हम लोग रहते थे सर। आखिरी में अभी तोड़ ही दिया। थोड़ा सा सामान हाथ आया। पूरा तोड़ ही दिया है। हाँ, एकरे घर है। थोड़ा सा सामान हाथ आया और इस पे दबा दिए पूरा, पूरा बुलडोजर चला दिए। आपे के घर रहे हो? हाँ? हाँ। आप कहाँ रहे हो? हाँ, ये मैं यहाँ ड्यूटी में गए रहे। कहाँ ड्यूटी करथो? मैं कारपेंटर ड्यूटी करता हूँ। कहाँ, रायपुर में ही? हाँ, रायपुर में कारपेंटर ड्यूटी। त टूटिस ओकर बाद आप ला खबर मिलिस के ओकर? नहीं, तो मोला फोन करिस ना, त मोला ना करीब 2 बजे करीब फोन करिस। मैं 25 किलोमीटर दूर से रहे हूँ, 25 किलोमीटर दूर से मैं साइकिल चला के आत रहे हूँ। तब 25 किलोमीटर तो मोर आए के बाद ये कार्यक्रम पूरा तैयारी हो गए। आपके आए के समय खत्म हो गई से घर। पुलिस वाला मन रहिस ओतना बेर? और उतना बेर पुलिस वाला मन रहिस हे, त धमकावत रहिस हे। नाम वाम देखे हो, बैच लगे रहिथे, नाम वाम देखे हो? रहिस हे देवीनगर थाना के, वो रहिस हवय। कल 12:30 बजे के घटना रहिस हे, घर म कोई नहीं रहिस हे अउ ला के बुलडोजर चलवा दिस बिहारी आदमी ह। बिहारी आदमी के हिम्मत इतना बढ़ गए हे कि छत्तीसगढ़िया मन के साथ में अब ऐसे दुराचार भी करे ला चालू कर दे हे। छत्तीसगढ़िया परिवार ह जगह जगह जाके दरवाजा खटखटाइस, नगर निगम में गिस, थाना में गिस, विधायक जगह गिस, तभो ले कोई भी ऐसे अधिकारी या कोई भी जिम्मेदार व्यक्ति यहाँ पर आके ये जगह ला देखे नहीं है। संगवारी हो, फिर भी हमर सरकार ह ये कहिथे कि छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया के राज हे। तब मैं पूछथों, कहाँ हे छत्तीसगढ़िया के राज? आप मन देखे हो, दीदी मन ह कलप कलप के अपन व्यथा ला बतात हे। सबका चल रहा था, सबका ऑर्डर आया, ठीक है, सबका ऑर्डर आया तो इसका भी तोड़ना चाहिए ना। जब ये इसको पैसा मांगा तो ये 1 लाख रुपया दिया, तो इसका घर तोड़ा क्यों नहीं? और हम लोग को मांगा तो हमारे पास नहीं है, हम कहाँ से देंगे बोले तो हमारा घर तोड़ दिया, बोले अभी दोगे तो छोड़ दूंगा। 1 लाख रुपया ये कौन मांगिस हे? वही तोड़ फोड़ करने वाले। नगद दो, तब तोड़ूंगी नहीं, छोड़ दूंगी। अभी रखो और तुम्हारा घर तुम ले जाओ, तो हम कहाँ से देंगे? ये दिया 1 लाख रुपया, उसका घर नहीं तोड़े। जब कोर्ट से ऑर्डर है, कोर्ट का ऑर्डर है, तो सबका घर क्यों नहीं तोड़ा है? एक घर क्यों छोड़ा? हैं? वो पैसा दे है 1 लाख। 25 लाख में दूंगा, तब देना पैसा मिलके बोला, तो हम लोग, हाँ, ठीक है, जैसे भी हो, बच्चे लोगन, हम लोग तो अभी जो लड़ रहे हैं, लड़ रहे हैं, नहीं, यहाँ कल के दिन हमारे बच्चे बच्चे लोग को ये दिन ना देखना पड़े करके हम लोग 25 लाख में मान लिए थे। वो खुद बोला था मैं 25 लाख देना करके, तो हम लोग हाँ ठीक है। फिर ना एक दिन दो दिन छोड़ दिया, तीसरे दिन में आके बोलता मेरे को 50 लाख देना। उसको कौन सा एंगल में हम 50 लाख रुपया देंगे लालचिया? बोल के बोला मैं नहीं बोला हूँ। इतना झूठा इंसान, इतना झूठा, इतना गिरा हुआ इंसान बोल के भी झूठ बोल देता है। बोलता है, इतना तुरंत तुरंत। कहाँ लेके जाहूँ बच्चा मन ला? छोटे छोटे बाल, कहाँ लेके जाएंगे? कहाँ लेके जाएंगे? ठंडी में यहीं नहीं सो सकते, यहाँ सोएंगे तो पूरा पानी पूरा गिरेगा, रात भर रोज गिरेगा। कहाँ लेके जाएंगे हमारे बच्चे को, बताओ? अरे गर्मी में भी ताला लगा दी। तोड़ के चले गया। वो तो अपना तोड़ के चले गया। अभी कैसे करेंगे? हमारे बच्चे लोग कहाँ जाएंगे? घर द्वार इतना मुश्किल से बनाए थे, जब झोपड़ी था, इतनी सी घर था, तो तब क्यों नहीं आया मेरा घर है ये करके? अभी आके इतना अच्छा से जैसे तैसे पैसा तैसा जोड़ जाड़ के हम लोग घर बनाए। घर बनाने के बाद क्यों आया थोड़ा? तब क्यों नहीं आया था जब झोपड़ी था? तो मेरे को आए हुए आज 15 साल हो गया। 15 साल में मैं एक बार उसको इंसान को नहीं देखी हूँ। अभी साल भर नहीं हुआ, साल भर में तीन बार आके घर तोड़ूंगा, घर तोड़ूंगा, घर तोड़ूंगा। हैं? ऐसे क्यों बोलेगा? हैं? 15 साल से क्या मर गया था, अभी जिंदा होके आया है? हैं? 15 साल से एक बार नहीं देखे थे उसको। यही 5-6 महीने से मैं तीन बार देखी हूँ, नहीं तो मैं कभी देखी नहीं थी वो इंसान को। जब मैं आई हूँ घर बना, जब झोपड़ी था, तो क्यों नहीं आया और क्यों नहीं बोला जब मैं घर बना रही थी तो कि ये मेरा जगह है, यहाँ घर मत बनाओ करके, हैं? और अभी कैसे आया? और अभी अच्छा खासा बनाए थे, जैसे तैसे जोड़ तोड़ के गरीब लोग जैसे भी हो सीट उट डाल के बनाए थे, तो इसको कौन करेगा अभी, कौन देगा? तब क्यों नहीं बोला? हम कहीं से भी कहीं टुकड़ा एक ठो इतनी सी भी लेके बना के, एक रूम का भी बना के कहीं खरीद के वही पैसे से खरीदे रहते और रह रहे थे। और अभी बना लिए, सब कर लिए, उसके बाद आके तोड़ रहा है वो। और मेरा घर है बोलता है। अब हम कहाँ जाएंगे? रोगहा मर रहा है सुमरा, फिर मार डालती कुत्ता को, यहाँ रहता तो झूठा को। छत्तीसगढ़ लोग जितने हैं, वो सब है, बाकी कोई नहीं। बोले दो तीन जन है दे, बच्चे लोग को खाना पीना दिए, एक दो जन छत्तीसगढ़ लोग। हाँ। मोहल्ला के मन दे रहे हैं सब खाना पीना। हाँ, कतना दिन ले बिचारी मन दी नहीं हो। कापी किताब पूरा लइका मन के दब गे, खाना पानी वाला बिहारी मन नहीं बोला। नहीं, वो लोग से मतलब नहीं, छत्तीसगढ़ लोग ये जगह ला नहीं छोड़न भैया। नहीं तो वो तोड़ दे ना तभो नहीं छोड़न हम। जेकर घर टूटे ते आप हरो, आप हरो, भैया हरे, आप हरो, चार झन। अउ आप हरो दीदी? ये तो बेटी है, ये बेटी है, हमार घर है, हमरे एकरे बेटी हरन हम सब। देखो, अभी का करहू जी? पुलिस वाला मन तो ओकरे पक्ष में है, पैसा खा के बैठे हैं। अभी का करहू? अभी बता बेटा। संगवारी हो, जेकर जमीन हे, ते हर बार आके ये दावा करथे कि भाई, आप मन मोला पैसा देहू, तो मैं ह ये जगह ला छोड़ देहूँ कहिके। जब अतना सालों साल से एमन यहाँ पर बैठे हे, तब ओकर उपस्थिति नहीं रहिस हे। अब अचानक से आके वो बात करत हे कि पैसा देहूँ त छोड़ देहूँ। हार गए हो बोलिस हे, मोर आदमी गइस त, हाँ, वकील ह। फिर ओकर बाद में बोलथे, नहीं, एक दू दिन के बाद में तोहर मन के पेशी हे। तब ते कौन सा ये से बोलत हे, ते तो पहली हार गए बोले। कोर्ट में बोलथे, एक दू दिन इन लोगों का पेशी था। त ते सही बताबे तब तो जाबो बहनी, तब तो हमन कोर्ट में खड़ा होबो। और टैक्स रसीद है भैया, हाँ, ओकर बावजूद भी वो तोड़ के अउ ये करके जावत है, तो मैं कैसे करूँ बता? बोलथे ना, टैक्स रसीद देखा, तो मैं तो टैक्स के रसीद भी तो देखावत हूँ, ओकर बावजूद भी तोड़त हे। मोर दादी सास पटाए हे टैक्स रसीद, ओकर बावजूद भी वो कैसे घर ला तोड़त हे? अभी टूट तो गए घर, अभी घर टूट गए हे। वही तो हम सोबन कहाँ, जाबो कहाँ, ये पहली बात है। आप मन देख सकत हो कि छोटे छोटे बच्चा भी हे, पांच झन लइका हावे दीदी के, अउ अतना ठंड के समय में जहाँ आदमी ला गुजारा करना मुश्किल है, एमन घर ले बेघर हो गए हे। आप मन सोच सकत हो कैसे सोही एमन, रात ला कैसे काटही। बाबू बच्चा है। मैं 6। 6 क्लास में पढ़थस? हाँ। अभी कहाँ सोबे ते ह? तोर घर ला तोड़ दिस। मैं कहाँ सोऊं? रोड है अउ का है? ते कौन से क्लास में है? 4th। 4th class में हस। एकर ले बड़े हरस ते ह? नहीं, नहीं, मैं अच्छा, छोटे हरस। आप मन देख सकत हो, लड़की भी जवान लड़की हे, अउ वैसे रोड म कैसे वो सोही, ठंड के समय म कैसे रही, फिर भी इंसान में इंसानियत भी बाकी नहीं है। लइका मन ला देखते हुए अतना बड़े कारनामा करके चले गए हे। संगवारी हो, आप मन ह कमेंट करो, अउ जेन हमर छत्तीसगढ़ के पुलिस हे, जेकर ऊपर हमन गर्व महसूस करथन, तेन पुलिस ह तको देख के खड़े होके चल दिस हे। उकर जिम्मेदारी नहीं रहिस हे का कि ए चीज म एक्शन ले, कार्रवाई करे? संगवारी हो, हमर वीडियो मन ला देखो आप मन अउ बताओ, शेयर करो, का कहना हे आप मन के गरीब परिवार ला लेके। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।